सर्वप्रथमे प्रभु नाम गौरव प्रशंसा हो। प्रभु महान परमेश्वर से आम मान को सुरक्षा प्रदान कले पुणी आमर संगे संगे प्रभु है रात्र जाक सहवर्ती हेले पुणी नूतन दिवस प्रभु आम समस्त को कढ़ाई आनी आमर जीवन रे एक नूतन दिवस प्रभु जड़ित कर प्रभु को धन्यवाद दे ता संगे संगे राज आज्ञा धन्यवाद दिए। राज आज्ञा प्रेज द लॉर्ड। बहुत दिन पर ए ग्रुप रे किछि कहबा को मु सुजोग पाइली एथि मु प्रभु को आ राज आज्ञा धन्यवाद दिए। पुणी ग्रुप रे जड़ित समस्त को मोर प्रेज द लॉर्ड जते जन प्रभु दासगण अच्छा समस्त जपरि भल थे बोले मु आशा करे। आसतु आज डिवोशन को आम जीवा किछि समय आम प्रभुंकर विषय को आम आलोचना करिबा। आज टॉपिक है प्रभु कहीं विलंब करुअछंती। मु पुणी थे कहवाक चाहे प्रभु कहीं विलंब करुअछंती। वाक्य देखिबा माथ्यू पुस्तक तार 25 पर्व माथ्यू 25 माथ्यू चैप्टर 25 34 वर्स। सेते बेले राजा अपना दक्षिण पार्श्वस्थ लोकों को कहिबे आस मोहर पिता को आशीर्वाद पात्र माने तुम मानक निमंते जगत पतनावधि जो राज्य प्रस्तुत कराई सेतिर अधिकारी हुओ। प्रभु ए वाक्य द्वारा हम समस्त को आशीर्वाद करंतु। प्रभु जेते बेले समस्त विषय सृष्टि कले जगत सृष्टि करने संगे जो राज्य मध्य प्रस्तुत करियछंती तो से जगतर सृष्टिर पूर्वर जगत जो सृष्टि प्रभु सृष्टि कले से जगत सृष्टि करने संगे प्रभु कौन कले जो आमर से राज्य प्रस्तुत करा जगतर जो पतनावधि जो राज्य प्रस्तुत करा से परमेश्वर से राज्य को प्रस्तुत कले। तथापि जेते जहन ठारू आमे माने जानिबा जहन जे तांकर समय ठारू मन परिवर्तन विषय को से प्रचार करुअछंती। आमे देखिबा लूक तार 3:3 लिखा जाए से वाक्य टिक पढ़िबा। सेथिरे से जर्दनर निकटवर्ती समस्त अंचल को जाई पाप क्षमा निमंते मन परिवर्तन बाप्तिस्म घोषणा करने को लगिले। तो से समय ठार जहन से मन परिवर्तन बाप्तिस्म घोषणा करने को लगे कारण आगामी समय सन्निकट कारण स्वर्गराज्य सन्निकट बोलिकी जहन को अच्छे जे मन परिवर्तन कर बोलिकी से टाइम से समय ठार कौन कले प्रचार करुअछंती। तो मोर प्रिय माने जगतर सृष्ट जो प्रभु सृष्टि कले से समय ठार से आम निमंते से राज्य प्रस्तुत करियछंती बा जे धार्मिक मानक निमंते से राज्य प्रस्तुत करा जाय अछि से समय ठार कहउछंती। किंतु आज आम देखिबा जे आज पर्यंत जहन को समय ठारू आज पर्यंत कहीं आगमन है नहीं बा आगमन प्रभु करि नांती। आम से विषय टे देखिबा द्वितीय पीतर तार 3 पर्व तार 9 पद आम देखिबा। द्वितीय पीतर तार 3 पर्व तार 9 पद एठार ए प्रकार लिखा अछि विलंब बोली जेपरि केतेक भावंती प्रभु अपना प्रतिज्ञा विषय रे से परि विलंब करंती नहीं किंतु जेपरि केही विनष्ट न होंती बरं समस्ते मन परिवर्तन करंती एहा इच्छा करे से तुम मानक प्रति दीर्घ सहिष्णु अटंती। प्रभु बाक्य द्वारा आशीर्वाद करंतु। विलंब बोली केतेक जेपरि भावंती प्रभु अपना प्रतिज्ञा रे केबे ही विलंब करंती नहीं। जो प्रभु प्रतिज्ञा करि अछंती जे तांकर आगमन करिवे एवं काहेकि विलंब करू अछंती जे आमे समस्ते ईश्वरंकर प्रतिमूर्ति रे जे माने गढ़ित बा जो माने निर्मित हम समस्ते केही मध्य विनष्ट न होंती परमेश्वर एहा से इच्छा करू अछंती। मोर प्रिय माने गोटे लोक सुधा विनष्ट न होंतु बोलिकरी प्रभु इच्छा करू अछंती। आमे माने सेही ताको आमे भाबिबाकू पड़िबो बा जानिबाकू पड़िबो प्रभु काहेकि विलंब करू अछंती आज पर्यंत प्रभुंकर आगमन काहेकि हे नै जे
କେହି ମଧ୍ୟ ଏଠି ଲେଖାଯାଏ ଯେପରି କେହି ବିନଷ୍ଟ ନ ହୁଅନ୍ତି ବରଂ ସମସ୍ତେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତି, ଏହା ସେ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଏହି ବିଷୟକୁ ଇଚ୍ଛା କରୁଅଛନ୍ତି ଯେ କେହି ବିନଷ୍ଟ ନ ହୁଅନ୍ତୁ ବା କେହି ବିନଷ୍ଟ ନ ହୋଇ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ, ଏହା ସେ ପରମେଶ୍ୱର ଚାହୁଁଅଛନ୍ତି। ତ ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଆମେ ଏହି ସମୟରେ, ଏହି ଶେଷ ସମୟରେ ଆମେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ, ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ, ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ପ୍ରତିଜ୍ଞାରେ କେବେ ହେଲେ କ'ଣ କରିବେ ନାହିଁ, ବିଳମ୍ବ କରିବେ ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଗମନ ନିଶ୍ଚୟ ହେବ। ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ। ସେ ମେଘମାଳରେ ତାଙ୍କ ଦୂତମାନଙ୍କ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ଓ ତାହାଙ୍କର ଯେ ପୁତ୍ରମାନଙ୍କୁ ବା ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ସେ କ'ଣ କରିବେ, ନିଶ୍ଚୟ ନେବେ। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କର ଆଗମନରେ କେବେ ହିଁ ବିଳମ୍ବ କରିବେ ନାହିଁ। ଆଉ ଏହି ସମୟରେ ଆମେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ ଯେ ଆମେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଅଛୁ କି ନାହିଁ। ଏହି ଦିନରେ ଆମେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ ବା ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ ଆମେମାନେ କେଉଁ ପଥରେ ଆମେ ଚାଲୁଅଛୁ ବା କେଉଁ ପଥରେ ଆମର ଜୀବନ ଚାଲିଅଛି, ଆମେ ଜୀବନଯାପନ କରୁଅଛୁ, ଆମେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଅଛୁ କି ନାହିଁ। ତ ଏହି ବିଷୟକୁ ଆମେ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପ୍ରିୟରେ ମୋର ଦାସଦାସୀମାନେ ବା ଦାସମାନେ ବା ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତାନମାନେ, ଯେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଜୀବନ କେଉଁ ଆଡ଼େ ଗତି ହେଉଅଛି, ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଜୀବନର କେଉଁ ଆଡ଼େ ଆମେ ଚାଲୁଅଛୁ। ଆମେ ଏଠି ଲେଖାଯାଏ ଯେ ଆମେ ବିନଷ୍ଟ ପଥରେ ଆମେ ଯାଉଅଛୁ କି ନାହିଁ, କି ସେହି ଭଲ ପଥରେ ବା ଯୀଶୁଙ୍କର ପଥରେ ଆମେ ଚାଲୁଅଛୁ କି ନାହିଁ, ଏହା ଆମେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ ବା ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ। ଜହନଙ୍କ ସମୟ ଠାରୁ ସେହି ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କଥା ପ୍ରଚାର କରି ଆସୁଅଛନ୍ତି। ସେହି ସମୟ ଠାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଗମନ ହେଇନାହିଁ। ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଆମେ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିଶ୍ଚୟ ଆଗମନ ହେବ, ସେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ। ଆମ୍ଭେମାନେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଆଉ ତାହାଙ୍କର ଆମେ ଅପେକ୍ଷାରେ ରହିବା। ଏବ୍ରୀ ତାର 10:27 ଲେଖାଯାଏ, ଏବ୍ରୀ ପୁସ୍ତକ ତାର 10 ପର୍ବ ତାର 36 ଲେଖାଯାଏ, ଯେଣୁ ତୁମ୍ଭେମାନେ ଯେପରି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା ସାଧନ କରି ପ୍ରତିଜ୍ଞାର ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାର, ଏଥି ନିମନ୍ତେ ତୁମମାନଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟଶୀଳ ହେବା ପ୍ରୟୋଜନ। ଏଠି ବାକ୍ୟରେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଲେଖାଯାଉଛି ଯେ ଧୈର୍ଯ୍ୟଶୀଳ ହେବା ନିହାତି ଆମଙ୍କଠାରେ ପ୍ରୟୋଜନ। ଆମେମାନେ ଧୈର୍ଯ୍ୟହରା ହେବା ନାହିଁ, ଧୈର୍ଯ୍ୟଶୀଳ ହେବା। ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ। ସେ ତାଙ୍କର ଆଗମନ ନିଶ୍ଚୟ ହେବ। ଆମେ ସମସ୍ତେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଆଉ ସମସ୍ତେ ବିନଷ୍ଟ ନ ହେବା। ପ୍ରଭୁ ଏହା ସେ ଇଚ୍ଛା କରୁଅଛନ୍ତି। ଆମେ ଧୈର୍ଯ୍ୟହରା ହେବା ନାହିଁ, ଧୈର୍ଯ୍ୟଶୀଳ ହେବା। ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ସମସ୍ତେ ଧୈର୍ଯ୍ୟଶୀଳ ହେଇକି ପ୍ରଭୁଙ୍କର ଆମେ ଅପେକ୍ଷା କରିବା। ସେ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଭୁ ଆସିବେ। ପ୍ରଭୁ ଏହି ଜୀବିତ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମେନ୍। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ।